शैलपुत्री दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शैलपुत्री दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं ब्रह्मचारिणी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं ब्रह्मचारिणी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं चन्द्रघण्टा दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं चन्द्रघण्टा दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कूष्माण्ड दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कूष्माण्ड दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं स्कन्दमातायै दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं स्कन्दमातायै दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कात्यायनी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कात्यायनी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कालरात्रये दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं कालरात्रये दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं महागौरी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं महागौरी दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं सिद्धिदात्री दुर्गायै नमः। ॐ ह्रीं श्रीं सिद्धिदात्री दुर्गायै नमः।